महान तपस्वी, ब्रह्मांड नायक, योगी, जगतपिता भगवान रामराव महाराज आणि hello, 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 हा। हॅलो। आणि आपणे सेन दीक्षा देवाळो सद्गुरु, दीक्षा गुरु प्रेमसिंग बापून वंदन करतानी आजेरो कार्यक्रम कैलासवासी तुळसाबाई हरिसिंग चव्हाण येन देव आज्ञा हुई पंडित। वा। काई हुई? देव आज्ञा। देव आज्ञा। आज्ञा। हाव। म्हणजे देवेरो बलाणो हुयो। हाव रे। जे व्यक्तीन देवेरो बलाणो वच, हा, हा। पण तो भगवान रामराव महाराज कती को, सद्गुरु प्रेमसिंग महाराज कच, हा, हा। क वन सोने रुपेर पालकी दच और आत्मान भगवान त्रिकाल सुख शांती दच। हाव। जे व्यक्तीन देवेर आज्ञा वच। हा, हा। जे व्यक्तीन देवेर आज्ञा वच। देवेर बलाणो आवच। हाव। जे व्यक्तीन हा, हा। संसारेन कटाळतानी, हाव रे। घरेन कटाळतानी, हा, हा। व्यवहारेन कटाळतानी, हाव। जर मनक्या कटाळतानी फाशी खादो, हा। झाड पीदो, वा। उन देव आज्ञा केनी नाही। हा, उन अधोगती कच। उन अधोगती कच। अधोगती कच। हाव रे। उन कती कती अधोगती मळेवा। हा, हा। करन जगद्गुरु सेवाभाया रामराव महाराजेन, हा। ऊच प्रार्थना करा, याडी मर्यामान ऊच प्रार्थना करा। वा। देव माझा आणि मी देवाचा। देव मारो आणि म हा, म देवेरो। कन्ना बणाचा। कन्ना रे। जना उठतू, बेसतू, खावतू, पिवतू, सोवतू। हा, हा। एक चित रकाडतू। हा, वा। देव आपणे सरीको बण जावच। वा। बणाय सारू सत्य चावच। चावच। बणाय सारू सत्य चावच। वागणूक सत्य चावच। हा, बरं। बोलणो सत्य चावच। हा, वा। जो मनक्या सत्य वागो नी, हा, हा। देव ओर सरीको बण जावच। हा, वा। करन जगद्गुरु सेवाभाया रामराव महाराज ऊच वात को। को। देव आपणो करे सारू। हा रे। देवेन आपणे सरीको करले सारू। हा, हा। हमार कैलासवासी, हा। तुळसा याडीन प्रार्थना करू छु, वा। वो ईश्वरेन प्रार्थना करू छु। तार घर पौरान माई हमार हिरडगाम तांडे माईती। हा। तार पौरागडेन तारे दरबारेन आयो, एन सोने रुपेर पालकी the. The, अशी ईश्वरची प्रार्थना करतानी, वा। हमारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। पौरागड पवित्र तेथे नांदतो रामराव सुपात्र. तया आठविता महागडो पुण्यराशी, नमस्कार माझा प्रेम गुरुसी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात तस्मै श्री गुरुदेव नमः. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेम सिंग महाराज की जय। पेलो बाजूराव मा दुसरो लाजू। ओ लाजू, दुसरो लाजू महाराज। हनुमान दोनागिरी लायो रे, ओ लायो। ओ तळवाळे, ओ लायो, मामा दोरे आयो। सेवाभाया। आदिमायाशक्ती पारब्रह्म। हा, हा। सद्गुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। दोन केदिने आकार उकार मकार अर्ध मातृका मुळमाया थोर। शून्य सोम स्वर दशवे द्वारी साक्षी असे। हवे। हे चैतन्य भवानी, हा, हा। वो ब्रह्म विष्णु महादेवेन तीन देवेन तू जन्मेन लाई। लाई, लाई, लाई। ब्रह्मेन सृष्टी निर्माण करेन लगाई। हा बरं। विष्णुन तू पालन पोषण करेन लगाई। अन महादेवेन तू संहार करेन लगाई। वा, वा, अन वोज महादेव अवतार जगद्गुरु सेवा भाया। हा, हा। सृष्टी खोळार माई भाटार नगारा धुडेर शिरा पानेर थाळी। हा बरं। अन देवीर नामेरो भजन गायो, भजन। हा, गायो। करतानी हे चैतन्य माया, सारी जगेर माई वास करे चैतन्य माया तू छी, आदिशक्ती तू छी, वा, वा, सारी विश्वेन पैदा करेवाळ तू छी केतानी, ए माता तोन वंदन, तोन। वंदन। करतानी हमारे विमलबाई भुजंग राठोड। हमार काकीजी विमलबाई भुजंग राठोड, जेर मातोश्री आत्मान भगवान त्रिकाल सुख शांती देणो, येंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट, तरी मार धारजनी भजनी म्हणे धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। गणराजा रे गणरो राजा तोन पेलो नमन। मारो गणराजा। गणराजा रे गणरो राजा तोन पेलो नमन मारो गणराजा। अरे गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। अरे गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। पोरागडेरो तू बाळो राजा। वा, वा, वा। तार कर पूजा। पोवारारो राजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। गणराजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। पोरागडेरो तू पोरा राजा। ए बोल, बोल। गड पोराम तार चाली धजा। ए बाबा। उमरीरो राजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। गणराजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। माऊर गडेरो माऊरेरो राजा। बाबा। ए गड माऊरेन तार किदे पूजा। देशेरो राजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। गणराजा रे। गणराजा तोन पेलो नमन मारो गणराजा। हे गणपती, केन तुकाराम महाराज तुकाराम गातान की नमन किदो। मी आई गण नमिला नाही रंगरूप तयाला. हा बरं. महादेवाचे लग्न लाविता होता गण. पार्वतीचे लग्न लाविले गणानं. हा बरं. आणि तुका म्हणे आधी अनादी तो सोहम जाण. सोहम जाण. जाण. हा बरं. नायक गण नमिला. हा, हा. नाही रंगरूप तयाला. वा, वा. महादेवाचे लग्न लाविता होता गण. हा, हा. पार्वतीचे लग्न लाविले गणानं. वा, वा. आणि तुका म्हणे आधी अनादी तो सोहम जाण. सोहम जाण. जे दिसे हा, हा. तो नाशे. जो दिसेना, हा. जो चीज दिसायवाळ. वा, वा, वा. काई दिसारी? काई? आखी मुळाक पृथ्वी दिसारी. हा बरं. एकदम नाशेवाळ. हा बा. अरे काई दिसारी? हा, हा. पण आकाश दिसारो. हा बा. एकदम नाश वेवाळो. वेवाळो. आखीन दिसावच. हा, हा. चीज नाश वच. वच. आणि तो दिसाईनी. हा, हा. अविनाशीच म्हणजे दिसाईनी. वा, वा, वा. उ केनी नाश बी वेईनी. हा बरं. पण कसं अविनाशी. हा, हा. अनाशी. मरेनी, काटा कतो कटेनी, बाळा कतो बळेनी. बळेनी. हा बरं. असे एक निर्गुण कतरा छुटाडू रे? हा, हा. असे एक निर्गुण वस्तू. था छ. आणि वो वस्तून हम शुद्ध करे सर. हा बरं. देव. हा, हा. कसे को छ? कसे को? अरे ओतराज कोनी, हमार संतोष को. को. भक्ति भक्ति क्या कतो यारो? भक्ति में भी धोखा है। आचरण की भक्ति करे। हाँ, उसका डोका नहीं, उसका खोखा है। क्या जन्मे पशु को होता तो पनैया। हाँ। मेरे का कुछ ना होए। वा, वा। यार आवाजच कमीच काय? पशु होत तो पनैया नरका कुछ ना होय। वा। अन एक मनक्यारो जर काही बणो, वा, तो देव बण जावच। हाव। गावडी मरगी, हा, हा। और खालडो कामेमा जावच। आवच। करतानी मनक्या जन्मेमा आतानी। वा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। उरावे। हा बरं। कीर्ती शिल्लक राहू, कीर्ती शिल्लक। अरे। कुणसे गामेती आयो भेडा पामणो, पामणो। बोल, बोल। ए कुणसे गामेती आयो भेडा पामणो। ए कुणसे गामेती आयो भेडा पामणो। नेरो छी। हा बरे। अन कसे को छी? हा, हा। नाक छ? हा बरे। नाक छ? हा, हा। छेनी। हा बरे। आकी छ? हा बा। छेनी। हा, हा। टांग छ? छेनी। मुंडो छ? हा, छेनी। शरीर छ? हा, हा। छेनी। वा। बना आकीर। वा, वा। बना मातेर। हा, हा। बना कानेर। कानेरो। भजन म्हणावे गाढवाचे। आणि पाय धरावे बायकाचे. मजाक छ? हा, छेनी रे। भजन बोलणो खेळ छ? छेनी। सोपा छ? छेनी, छेनी। भजन म्हणावे गाढवाचे. हा, पाय धरावे बायकाचे. केर? हा, हा। बाई मनक्यार। भजन? हा, हा। गाढवाच्या ती भजन बोलणो। बोलणो रे। अभिमानी ती भजन बोलणो। हा, हा। घमंडी ती फुफा भजन बोलणो। वा। सुखदेव महाराज। कतीतरी तत्व रेतो, कतीतरी गुण रेणो। रेणू रा। काई ले जाय वाळा, काई लेतानी काई ले गे। हा, हा। हरिसिंग भाऊसिंग चव्हाण इंदूर सांती 10 रुपया, तुळसाबाई हरिसिंग चव्हाण 10 रुपया, हिराबाई हरिसिंग चव्हाण इंदूर सांती 10 रुपया सप्रेम भेट, इंदूर सातोसात लालूबाई थावरा राठोड, हिरडगाव तांडा, इंदूर सांती 10 रुपया सप्रेम भेट, शिवराम थावरा राठोड, इंदूर सांती 10 रुपया सप्रेम भेट। हा, हा। काय गो पंडित? काय रा? भजनेन गे। गे रा। कत गे? माळेगाम गे। किनवटेन बेंदी तांडो छ। कत? किनवटेन। म कोनी आतो जना। भजनेन गो हो। गो रा। सारी रात भजन बोलो हो। बोलो रा। वोते ती घर आयन दन डुमगो, वदार मंगळवार दन। हा बा। वदार मंगळवार दन, मंगळवार दन नायक। हा बा। मार घर दसराव र। दसराव। दसराव घर रे केता म गडबडे ती आयो। हा बा। सांजवळा मन वेळ वेगी। वेगी रा। सांजवळा वेळ वेगी, घरे मुळा पामण नाव रे कोनी हानो। हा बा। टोटल पामण हानो र। हा, हा। वोतरार माई गो हो। गो रा। जाताई मार मोटी याडी केन लागी, जतल कस कला गणेश आईनी, हा। वतल कस कला गो म। अरदास बोले दूनी। धोके दूनी। हा, हा। अरदास बोले दूनी। हा रे। तट मान दिनी। म आयो, टांगे फोल दो, सुदो सट घरेम गो, घरेम जान होटो आयो, होटो आन घरेम जान दिटो। कोण रे पंडित? हा, तार बी यार सासू, तार बी यार मासी सासू। थांब। हा। कोण रे? हा। मार भियार। सासू। मार भियार। मासी सासू। मार भियार। हा, साळी। मार भियार। साडू। मार भियार। असे तार बी यार। फुफी सासू। हा। मासा ससरो। फुफा ससरो। फुफा ससरो। हा बरे। टोटल मार भियार नायक। हा बा। दिटो घरेर मा। दिटो। कुण कुण छ? कुण छ? मासी सासू छ। हा बा। फुफी सासू छ। हा, हा। सासू छ। हा बरे। काकी सासू छ। छ। मासा ससरो छ। वा। टोटल मार भियार आणि मार भोजारी, एकी मार छेनी। छेनी रा। आयो। आयो। माईक लगा दिने। लगाय। बोलो। बोलो। उद्या, उद्या, उद्या तुळजा भवानी, उद्या, उद्या तुळजा भवानी। वा। मंगल की सेवा सुन मेरी देवी, हाथ जोड़ द्वार खड़े। हा, हा। पान सुपारी ध्वजा नारियल ले तेरी भेंट करे। सुन जगदंबा करी लंबा, संतन का भंडार भरे। संत प्रतिपाली सदा खुशहाली, जय काली कल्याण करे। हा, हा। विधि विधाता जगमाता, सबका आज सिद्ध करे। जय भगवती ज्वालामुखी, वाटे समर पाटे पर, झक्कड झोड विघ्न हजार कोस टाळ, सत्संग जोड कुसंग तोड, पापी पाखंडी दुराचारीन तार पगे हेटो टकाड। जत्राई मार भियार साळ आय छ, जत्री वर साळी आय छ, जत्रा फुफा सासू आय, फुफा ससरा आय छ, सारी रातेम सत्यानाश। हा, हा। हा, बा। गरज छेनी। छेनी, छेनी रा। छ? छेनी। जे भेनेन भेन केन मानतो कोनी विये, हा बा। जे भोजाईन भोजाई कोनी मानतो विये, जो हमार परिवार ओळखतो कोनी विये, उ काई मनक्या जन्म छ काई? छेनी, छेनी। मनक्या छी तू? हा, हा। कर्तव्य छ तारकन? हा, हा, छे। अरे, असो वाघ, हा, हा। असो वाघ। वा। मर्या मार सोगन छ, तोन दारू मत पी। प्रेमसिंग महाराज कन तराचन फुफा ऊच शिके। हा बा। ऊच धडो शिके। हा, हा। विठ्ठल टिळा घाले ती महाराज बन जावच। हा, बने नी। गळे माळ घाले ती महाराज बन जावच। हा बा। दी तीन टिळा लगे ती महाराज बन जावच। वा। बने नी। हा, हा। असो वाघ आणि असो वगा। वा। तू बळगो, काई मोटवा छेनी। छेनी रे। अरे तू मरगो, तारे सारू देश रोणो। रोणो। देश न रो तो राष्ट्र रोणो। हा। राष्ट्र न रो तो जिल्हा रोणो, जिल्हा न रो तो तालुका रोणो, वा। तालुका न रो तो सर्कल रोणो, सर्कल न रो तो तांडेवाळ रोणो, तांडेवाळ न रोये तो हा, हा। कुटुंबेर लोक रोणो। रोणू रे। कुटुंबेर लोक न रोये तो खाली घरेवाळ तो रोणू। घरेवाळ न रोये तो हा, स्वतः बाई तोरी रोणू। बाई न रोई तो हा, हा। जिंदगीम किंमत। हा, हा। काई जिंदगी? हा, छेनी रे। धावले केताणी मा साहेबा केताणी रोणो बरोबर छ। हा, छेनी। रोणो। हा, हा। आकी माईती आसू पडणो। वा। निका ऊपरती पामडीन माईती रोणो। हा, हा। वो काम दच काई? देनी रे। तमेन हमेन काम दच। हा, हा। वोर सारू काईतरी जग। हा। आणि दुसरेन जगा, दुसरेन। आज। एक मिंडी रे, ई मिंडी बावला गोरी। ए, छोरा मिंडी रे, ई मिंडी बावला गोरी। ए, छोरा मिंडी रे, ई मिंडी बावला गोरी। छोरा मिंडी रे, ई मिंडी बावला गोरी। ए, मनक्या जलमेन मानव आयो। वा, वा। या ताई रे कीरती करे रो। कुणा खुंडी रे। आओ। ए, तारो जीवन मारो या ना बोला। वा, वा। ये तो जीवनेरो काई करतो रे। बोला। यान धुनी रे। छोरा मिंडी रे। ए पंडित। हा बरं। एक मिंडी। हा, 52 खंडी। एक मिंडी। हा, हा। 52 खंडी। एका। हा, हा। दुर्री। दुर्री। तिर्री। तिर्री। चौरी। चौरी। पंजी। पंजी। छकी। छकी। सत्ती। हा, सत्ती। अजी। आटी। वा। काई करायचं? हा, हा। हा, रोहिदास महाराज। भक्तीच हमार। वा। श्रद्धाच। काई बोलायचं? हा, हा। केन काई बोलायचं? वा, वा, वा। अरे एक बाई। हा, वा। एक बाई। हा, हा। जेर नाम तारामती, हमार संतोष महाराज को। को, को। तारामती। वा, वा। स्वतःर माटी हाटेन लेगो। लेगो रे। स्वतःर माटी हाटेन लेगो, तांडरीर हात पकड लीधो अन तांडरीर हाटेर माई लेगो। लेगो रे। काई को? काई को? मा तांडरीन मन वेचेर छ नायक। हा बरं। काई को? मा तांडरीन वेचेर छ। वेचेर छ। हा। ये लोचो काई पडो, बाई महापतिव्रता की। हा। वेच। तारो पूर्ण अधिकार क लागू मा पर छ। हा बरं। तारो अधिकार। हा, पूर्ण मारू। मा पर छ। हा बरं। मन वेच। हा, हा, वेच। वेच, किंमत कोनी। हा। वेच, पण मार डिलेन कधी डाग मत लागे। हा बा। उसी जागे पे। छोरा मिंडी रे, ई मिंडी बावना खांडेरा। छोरा मिंडी रे, ई मिंडी बावना खांडेरा। ए छोरा मिंडी रे, ई मिंडी बावना खांडेरा। छोरा मिंडी रे, ई मिंडी बावना खांडेरा। ए धन धन केळू रे बाईन। वा वा। खेळ लगा दिनी ये शरीर। बोला। केना धुंडी रे। छोरा मिंडी रे। आहो। ई हमारो जीव छ। वा। ये खेळ छ पंडित। हा, हा। ई खेळ केनी जमेनी। जमेनी, जमेनी। जमेवाळ्यान जमच। हा बरं। सोपा छ। हा, सोपा छ। कोनी काई? हा बरं। अरे, ए, हा, हा। ओतराज कोनी। काय रे? ई सारी शरीर छ। हा बरं। म को? हा, को? मन हात छेनी। छेनी। मन पग छेनी। छेनी रे। मन कान छेनी। छेनी। मन नाक छेनी। छेनी। मन मुंडो छेनी। छेनी। पण येर माही। हा बरं। येर माही। हा। एक कुंड रे देख भरान। वा, वा, वा। एक ऋषी तपर मांडन। बोल भाई बोल। तीन धुंडी रे। छोरा मुंडी रे। तीन वाडी तीन वाटाला। बोल, बोल। दिवो एक सुधो लगावे। वा। कथा गुणी रे। मिनी रो। ए पंडित। हावे। तीन वाट। हावे। दी ओळ। हो, ओळ। एक। हावे। सूद। हा, हा। दी ओळी। हा, हा। एक। वा। सुदी। हा। अन वो वाटेर प्रिया। हाव रे। यो वाटे प्रिया। हा, हा। एक जटी, एक ऋषी तप मान मेलो। हावे। अन चारी वडी जटे फेरली, जटे। हा, बे। एक कुंड तयार किदो, कुंडेर माई। हाव रे। कुंडेर माई पंचामृत घालो, पंचामृत। हा। घालो। वो पंचामृत बनाय सारू। हाव रे। बनाय सारू। हावे। बळदेरो दूध काढेची गाई रे, आयो बामणो। हाय, हाय, बामणो, काढेची गाई रे। ए, बळदेरो दूध काढेची गाई रे, आयो बामणो। वा रे राम। आयो बामणो, दूध काढे रे गायला। ए, बळदेरो दूध काढेची गाई रे, आयो बामणो। ए, आयो बामणो, दूध काढेची गाई रे। बळदेरो दूध काढेची गाई रे, आयो बामणो। बोल, बोल। आयो बामणो, दूध काढेची गायला। चाया करेची काई? हा, हा। बळदेरो दूध काढेची काई रे? ए, बामणो चाया करेची काई? आयो पामणो। चाया करेची काई? आणि एवढी हमार संतोष को। कोरा। जेन पाच हरिश्चंद्र राजा, हा, हा। तारामती वा। आणि रोहिदास बाळ। हा बा। एक कतीतरी बाई रेगे। रेगे रे। ओतराज कोनी? कोनी? एवढी हमा महाबेसे जर विषय दिटे। दिटे रे। महाबेस राजा छ रे गुणवान। वा, वा, वा। ब्रह्मा छ मा बेटी वो तो छ बाम। बोल भाई बोला। येन वोना छोरा देखेची काई रे आयो बामणो। वा, वा, बोल, बोल। आयो बामणो, चाया करेची काई रे। बळदेरो दूध काढेची काई रे, आयो बामणो। ए! बामणो, चाया करेची काई रे। हो, हो, महाभिष राजार सभा। हा, बरं। इंद्र ब्रह्मदेव सभा। हा। आणि वो सभार माई। हा, हा। छोरी गंगा आई सभाम चालन। बोल, बोल। जिलेब छोरी कपडा भरन। वा, वा। वो तो झोके दिवाळ मारे। तुझ्या काई रे आयो बामणो। वा, वा, बोल। आयो बामणो, चाया करेची काई रे। बळदेरो दूध काढेची काई रे, आयो बामणो। ए! आयो बामणो, चाया करेची काई रे। हो, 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 ए पंडित। हा, बरं। जना हा, हा। महाभिष राजा हा, बरं। आणि गंगाबाई ओ सभार माई आवते खमत। हा, हा। दिलेपरेन पदर वडो। हा, बरं। कपडा वरते बरोबर महाभिष राजा बेटो बेटो बाई साम देखन हसो। हा, बरं। बाई साम देखन हसो। हसो। हा, बरं। आणि बाई बी हा, हा। राजा साम देखन हसी, राजा साम देखन। हा, हा। हसी। ओतराज कोनी? हा, बरं। अरे पंडित, हा, हा। अवघ्याची संसार सुखाचा करीन। हा, तिन्ही लोके। आनंद भरीन। तिन्ही लोके। संसार कसे करणो? कसो करा? केन कच भाऊ संसार? हा बा। संसार कळो? हा, हा। केन कळो? केन? तमेन हमेन कळो? कोनी कळो? हमार संसार कुणसो? हा, हा। ई घर। घर। ये घरेर माई। हा, हा। बाई। बाई। बळद। बळद। छेळी। छेळी। कुकडी। कुकडी। ई हमार संसार। हा, आगड्या डुकरी पोसते ते। ई हमार घरे संसार। हा बरं। पण संसार कसो करणो? कसो रे? पण बेटी जो लक्ष्मी छो, सावित्रा छो, गिरिजा छो, तमेन एकच विनंती करतो छू, एक दन भजनेन गो, भजनेन गो, ओडी लोक सुखदेन मालम छ। हा बा। सारा तेरवी खालच, सारा दाडो खालच, सांजुळा भजन बोलच। हा बा। मग रेगो होत। रेगो। परबाती उठो, उठो। उठाई दिटो, देखते बरोबर, हनु घर रे घरे मुळा देटो नायक। देटो। शेजारी माई दिटो। हा, हा। पाच खंडी गावडी बंदी। बंदी। एक साइडन दिटो, पाच खंडी छळी बंदी। हा। आंग दिटो, दी तीन खंडी भेसी बंदी। हा, हा। डोकरान पूछो, दादा, हा, हा। ई परिवार तारोच? तारोच। हाव के लागो, मारोच। हाव। ये बेटी जकोण बाई से, हा, मारीच। हावे। कोई बेटी छ, कोई कोला बोडी छ, हावे। कोई पोती बोडी छ, वा। बाई मनक्या छ, सारी परिवार मारोच। वा, वा। पण दादा, एवढा परिवार कू चलायची हानू छे बेटा गणेश, हा। अरे कू चलायची हानू छेनी। आज जर मारो मोटो बेटा हाटेन गो। वा। दुसरी हाटेन दुसरा नंबरे छोरा जाणो। जाणो। तिसरी हाटेन तिसरा नंबरे छोरा जाणो। जाणो रे। चौथी हाटेन चौथा नंबरे छोरा जाणो। हा बा। पाचवी हाटेन पाचवे नंबरे छोरा जाणो। वा। के भाई भाई लढाई माई वेईनी। वेईनी, वेईनी। ठीक। हा। भाई भाई तार बेट बेटा छ, हा, हा। लढाई वेईनी। वेईनी रे। म्हणजे बाई बाई कू वच? कू? म्हणजे बाई बाई केलागो हानू छ। अच्छा। आज जर मोटो मोट केलागो चुलो किदी। हा, हा। ओती नानकी दुसरे दन करणो। करणो। ओती नानकी तिसरे दन करणो। हाव रे। ओती नानकी चौथे दन करणो। करणो। करण केलागो जटाई दरवाणी भेने भेने नेरच। हाव। इंदूर माई लढाई वेईनी। वेईनी। मग कुक ठीक छ। हा, हा। हानू संसार छ। हाव रे। हाव, हानूच। वा। पण जेर घरे मा एकमत छ, वा। जेर घरे मा एकमत रो तो सेवा भाया वसरो। वसरो। जेर घरे मा एकमत ओर खेते माई खत, हा। आणि जगेर माई पत। पत। हाव रे। लक्ष्मी माता कटाळगी, जे घरेम लढाई वेईनी, ओर घरेम माई लक्ष्मी हा, हा। वास करच। करच। आणि जेर घरेम किरकिर छ ओर घरेम लक्ष्मी रेईनी। हा, हा। लक्ष्मी माता कटाळगी, ये घरेम लढाई वेईनी, आणि मन बार जायन परवानगी मळेनी। मळेनी। एकदम लक्ष्मी माता सोची। हा बा। एक घरेम लढाई करणो कला। हा, हा। कु करणो? कु करणो? घरे बार निकळी, विचार किदी। आज चुलो कुण करेवाळा छ? मोट बोडी। हा बा। मोट बोडी दाळ रांधना की नूण मरच्या खोडी जतो लागो तो दाळेम घाल दिनी। घाल दिनी। घालने ताई बार डिगराई। डिगराई। दुसरा नंबर घरेम गी। डिगराई। मुठी भर नूण लीदी। दाळेम। मुठी भर नूण लेताई दाळेम फेक देन बार डिगराई। डिगराई। तिसरा नंबरेर गी। हा बा। एक एक बाई मनक्या। तम छेनी? हा। एक एक बाई मनक्या। हा, हा। वासेतीच कळ जावच, फिक तरस। हा। माई घरेम गी। काय गी? फिक फिक दाळ वास मारे नाय। हा। एक मुठी भरून नूण लीदीन वही फेक दिनी। फेकी आई। चौथा नंबरेर गी, मुठी भरून नूण लीदीन वही फेक दिनी। फेकी। पाचवा नंबरेर गी, मुठी भरून नूण लीदीन वही भी फेक दे। फेक दिनी। हा बा। जना, हा, हा। लकटा लक्ष्मी माता चौकटे पर्या, जे घरेम लढाई वच न मन बार जायेर परवानगी मळच। मळ जावच। हा बरा। मन बार जायेर परवानगी मळच। मळ जावच। हा। ओतरार माई। हा। ओतरार माई। हा। लक्ष्मी माता चौकटे छ। छ, छ। लक्ष्मी माता चौकटेप छ। चौकटेप छ। हा बा। बार एक टांग छ। छ, छ। दिटी। दिटी रा। नंबर केर केर घरेर माई स्वयंपाक वेगो। डोकरान लाताई बसारे नाय। हा बा। डोकरा पहिलो कोळ मुंडेर माई घालो। घालो। खारो वीक दाळ लागी। लागी। खारो वीक दाळ लागते वो डोकरा सोचो। हा, हा। एक बाटी खालो, टकडी खालेन बार डिगरे। हा, हा। खार बी को कोनी, फिक बी को कोनी। कोनी को। नंबर लागो डोकरी, डोकरी घरेर माई गी। गी, गी। बेसगी। गी रा। एक कोळ मुंडेर माई घाली। घाली। घालते बरो दाळ खार लागी। हा, हा। म जर की केलागो खार की तुझ्यावर माटी मारे साई रेईनी। रेईनी। ये डोकरान कुण खातो? हा, डोकरा खागो। दाळेन? हा, हा। डोकरा खातो। हा, खादो। ये बी न खाता खणकी टकडी एक कोळ पिवो, पाणी पिवो, डोकरी बार डिगराई। डिगराई। नंबर लागो चारी पाची भाई बेसगी। हा, बरं। चारी पाची भाई बेसते बरोबर एक एक कोळ मुंडेर माई घाले। घाले, घाले। एक एक मुंडेर माई घालते खमत खार वीक दाळ लागी। लागी। ये पूछे, हा, हा। डोकरान के विचार किदे, कुण ये दाळेन कुण खातो? हा, बाप खादो। ये दाळेन कुण खातो? याडी खादी। टकडी खाले ताई बार डिगरे। डिगराय। भाई भाई बी एकेले खार बी की कोनी, फिक की कोनी। कोनी के? नंबर लागो चारी पाटी जटाणी दरवाणी रो, हा। चारी पाटी जटाणी दरवाणी बेसगी नायक। बेटी। एक एक कोळ मुंडेर माई घाली। घाली। घालते बरो खार बी दाळ लागी। हा, लागी। एक एक मुंडे सामी एक देखेन लागी। हा। विचार किदी, ये बी खणकी टकडी खाले ताई बार डिगरे। डिगराई। कोई खार बी के कोनी, फिक बी को कोनी। हा बा। लक्ष्मी माता चौकटे छ, एक टांग माई छ न एक टांग बार। बारच। पाहिजे। आणि डोकरान जान साक्षात बाईरो रूप लीदी। हा, हा। डोकरार पलंगे पर जाताई हात जोडी आणि डोकरार पगेर माई लक्ष्मी माता पडी। देवासी अवतार आणि भक्तासी संसार, दोन्हीचे व्यवहार सारखे। एक असे। हा। मारो भगवान केलागो तू के संसारी छी, हा। संसार कर, असो संसार कर, जेणेकरून वो संसार कधी डाग मत लागे। तोच भजन। निका भजनेर माई काई किंमत छेनी। आजेर भजन काई हनु वेगेच काई? हातेर माई लकडी लेरेच लोक। अतरा करता मेरे भाइयो, अबे लगस म तमार मुणांग सादर कीधो, काई शब्द वेळ बाबू तम मारी याडी बाप छो, प्रेमी छु, पदरेम लियो, अशा शब्द मार कार्यक्रम चालू छु। अंबुबाई शिवराम जाधव, हिरड।